सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि सूबा में पर्यावरण पर्यटक के समग्र योजना बनावल जाए। ममता दीदी पर राहुल गांधी कैलन हमला, तब टीएमसी भी राहुल के देलक तीखा जवाब। तेलंगाना में पूर्व मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव के बेटी के कविता तेलंगाना राष्ट्र सेवा के नया दल बनौलक। महाबोधि भिक्षुक सभे बेंगलुरु में शांति मार्च निकाललन। पूर्व केंद्रीय मंत्री कपिल सिब्बल कहलन कि आप सांसद के भाजपा में विलय है असंवैधानिक। सहायक शिक्षक विकास पदाधिकारी परीक्षा के पेपर लीक के सभ्य कांड के जांच ईओयू करत। 90,000 रुपया घूस लेत राजगीर थाना के प्रशिक्षु दरोगा देवकांत कुमार के निगरानी धर दबोचल। कैमूर वन्य जीव अभ्यारण्य में 3-4 दिन से आग लगल है। आग बुतावे के कोई पुख्ता इंतजाम न है। वाशिंगटन के हिल्टन होटल में जहां डिनर चल रहा हल, चलल गोली। 31 वर्षीय कोल थॉमस एलन जे हमलावर हल, ओकरा पुलिस कर लेलक गिरफ्तार। सभे लोग हल सुरक्षित। हमला के बाद अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलन कि राष्ट्रपति एगो खतरनाक पद है। सीधे वार्ता करे से ईरान कर गेलक इनकार। एने अमेरिकी राष्ट्रपति भी कहलन हमरो कोई जल्दीबाजी न है। यूक्रेन के निप्रो शहर पर ड्रोन से रूस कैलक हमला। 4 आदमी के है मौत के खबर, तब 21 हो गए घायल। H-1B visa पर रोक वाला कानून पेश कैल गेल है। मगध विश्वविद्यालय बोध गया के प्रांगण में नीतीश कुमार के नाम पर बनावल जाए परीक्षा भवन। डाइन के शक में डुमरिया के मटहा गांव के बिफनी देवी के निर्मम हत्या कर देवल गेल है। गया जी के बारी रोड आओ डॉक्टर मेहरा रोड के चौड़ा करे के सख्त निर्देश देवल गेल है। आमस थाना के ठीक सामने आटा लदल एगो ट्रक पलट गेल। ठीक वही समय ट्यूशन पढ़ा के लौटाइत रूप नारायण यादव ट्रक के नीचे दब गलन, जिनकर हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में पंजाब दिल्ली के हरा दिलक। दिल्ली 265 रन के बड़गर स्कोर बना लखल, बाकी पंजाब तैयो जीत हासिल कर ले। दिल्ली के तरफ से लोकेश राहुल बनौलन नवाद 152 रन। उन्हें हैदराबाद राजस्थान रॉयल के 5 विकेट से हरा दिलक। राजस्थान रॉयल के तरफ से वैभव सूर्यवंशी ठोकलन शतक। अंक तालिका में अभियो पंजाब है सबला ऊपरे, बाकी सबला नीचे है केकेआर कोलकाता। ओलंपिक पदक विजेता हॉकी खिलाड़ी गुरवर बख्श के हो गए 84 बच्चर के उम्र में निधन। ये हॉकी खिलाड़ी हलन। लंदन मैराथन में रिकॉर्ड 59,000 धावक लन भाग। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के कैकन जिला में पारा कल तक 44 डिग्री के आसपास रहा। बिहार के 21 जिला में आज आ सका है आंधी पानी, सावधान रहे के है जरूरत। चल चलिए एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।